तो भैया अभी के जौन सबसे पहला तगड़ा खबर बा उ ई बा कि नीलकमल भैया के गाना इतिहास रच देले बा। 15 दिन से देखतन यूट्यूब पे जौन ट्रेंडिंग सेक्शन होला ओमे म्यूजिक सेक्शन होला उ 15 दिन से लगातार उनकर लड़की दीवानी गाना जौन बा उ ट्रेंडिंग पर नंबर 1 पे चलता आ 23 मिलियन व्यूज हो गइल बाटे। तो देखी ई बात के जानकारी खुद उ देले हैं अपन इंस्टाग्राम हैंडल पर। मुझ पे कर दे इतनी सी मेहरबानी, आजा दिल में वो लड़के दीवानी, मैं हूँ राजा तू बन जा मेरी रानी। भैया प्रणाम, का हालचाल बा रउआ लोग के। तो स्वागत बा भोजपुरिया ट्यून चैनल में, जहाँ रउआ सभे के राउर चहेता गायक और हीरो के गाना के खबर, फिल्म के खबर देखे के मिली। तो देखी भैया ट्रेंडिंग वीडियो के अगर बात करल जाओ यूट्यूब पर, तो खेसारी भी नंबर 1 पर ट्रेंडिंग पर चलत रहे। पूरा यूट्यूब पर ट्रेंडिंग नंबर 1 पे चलत रही। इनकर एगो चैता के गाना आइल बाटे हाँ के दिही बेना। ई गाना एक दिन पहले रिलीज भइला आ पर 1.5 मिलियन व्यूज आ चुकल बा। तनी से झलक दिखावत तनी हम। ले ले आवा राजा एगो पेप्सी के बोतल गाना के बोल बा आ नाम बाटे हाँ के दिही बेना और यूट्यूब पर चला था नंबर 1 ट्रेंडिंग पर। ये देखिए अब म्यूजिक सेक्शन में हम लेके चला तनी तो नीलकमल सिंह के 1 नंबर पे गाना चला ताटे लड़की दीवानी 23 मिलियन व्यू आ चुकल बा। आ 2 नंबर पे चला ताटे खेसारी लाल के फिर से गाना अब तू सतावल छोड़ दे, जेकर नाम है 4 दिन पहले रिलीज भई रहे ग्लोबल म्यूजिक जंक्शन से आ 2 मिलियन व्यूज पर आइल बाटे। देखिए खेसारी लाल के सैड सॉन्ग हटे 2 नंबर ट्रेंडिंग पर म्यूजिक पर चला तर वो सब देख सकत तनी। ग्लोबल म्यूजिक जंक्शन यूट्यूब चैनल से रिलीज भइल बा। काफ़ी बढ़िया गाना बा, सैड सॉन्ग हटे। एमे जोन हीरोइन बाड़ी उनकर नाम आस्था सिंह आई लिखले बड़े करा के कृष्णा बेदर्दी। फिर से देखिए 4 नंबर ट्रेंडिंग पर वही गाना इनकर म्यूजिक में खेसारी लाल के गाना चला ताटे हाँ के दिही बेना। तो अभी समझी कि यूट्यूब के ट्रेंडिंग स्टार भोजपुरी इंडस्ट्री चला था भैया, बहुत खुशी के बात बा। हिंदी गाना दूर दूर तक कुछ दिखत नहीं के नंबर 1 पर। आ फिर है देखिए 5 नंबर पे एगो बाटे लखबीर सिंह के, या फिर 6ठा नंबर पे अभी कमर दबादी पवन भैया के गाना चला ताटे 12 दिन पर रिलीज भई रहे 7 मिलियन व्यूज पर आ गइल बाटे। देख सकत तनी रउआ, बहुत अच्छा बात बाटे कि भोजपुरी गाना चला था ट्रेंडिंग में। तो भैया चलिए अगला खबर के बात कर लेवल जाओ। अगला खबर ही बा कि खेसारी भैया के एगो गाना अब तू सतावल छोड़ दे तो पे देखिए बॉडी सोडी में नजर आवत रील बना के डलले बड़े। तो भैया काफ़ी बढ़िया सैड सॉन्ग बाटे, जाई रउआ सब गाना सुनी खेसारी भैया के गाना के भर भर के प्यार दी। तो चलिए बात करल जाओ अगला खबर के। बस भैया आज खातिर इतने, हम मिलम काल रउआ से फिर असही कोनो नेक्स्ट वीडियो में। तब तक अपन ध्यान रखम, बाय बाय।